मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवां मारुतुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजां भानुमतो मुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुमतिमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुमतिमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं भानुमतिमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।